बेबे, के करूं, छोरा स्कूल में भेजणा था, स्कूल में जाण लाग गया, स्कूल में भेजण लाग गई, इतनी तो वारी वो त्यार होया अर स्कूल में चल्या गया चोखा। अपणे तगाजे का काम निमेड़ दूंगी और दिनां नै तगाजे तै ठाया करूंगी। हाँ, ए। ताई राम राम। ए राम राम। के बात बेटी, के मैं तेरी सासू के जाए पाछे सै ना, बोलना चालना, के मैं हम गलत बतलाया करते क्या? तन्नै अच्छी ना लाग्या करती क्या तेरी सासू गेल्या? ना ए ताई, बस इसा टाइम ए कोनी मिलता। इब कह रहे हैं बिना सासू के तै वाए बात सै, अधूरा ही घर हो जा सै। बात तो मान ली बेटी, पर आंती जांती हाण तै के मैं ना पड़ता, रामा किसनी तो होणी चाहिए। ना ताई, ठीक है सै। के मैं सै के? ए ताई, कुछ कोन्या, थारे के रहा करे, किते जालू, कुछ सै, कुछ सै, बता क्यों सै? ए बेटी, तेरी सासू भी न्यू कहा करती, अक छोरा स्याणा हो गया अर बहू बणाती कोन्या। बेटी, उनकी भी तमन्ना थी। अर इस बात सुण ले, मेरी भी तमन्ना ऐसा है। रचित कै साल का हो गया ये? हाँ, 5 साल का हो गया। छठे में, सातवें में पाओगा। हाँ, 5 साल का, छठे में लाग गया। अच्छा बेटी, फिर बणा लेना। तू तो इसका मतलब बणावे कोन्या, इतना बड़ा कर दिया तन्नै। ए ताई, कोन्या, आजकल इतना महंगवाड़ा सै, ठीक है, एक बतेरा सै। ए मेरी माया, हम भी तो थे, आठ-आठ सात-सात बणाया करते, अर कोई भूखा नहीं मरया। ए ताई, अपणा कर्म लेके उतरै सै, महंगवाड़े किसी तिसी, अपणा कर्म लेके उतरै बालक। पहले किमे और टाइम था ताई, किमे और टाइम आ रहा सै, वो टाइम कोनी रह रहा जो तू कह सै। आजकल कोनी इतने बालक, एक या दो बस। या बात तू ठीक है बेटी, पहला टाइम कोन्या, आजकल की बहू सै ना अपणी गातां नै देखै है। ए ताई। अरे बेटी, हमनै तो इसा ना तो खाण नै मिल्या करता, थारे जिस्यां नै तो दो दो धड़ी देवांगे। अरे खूब थारी संभाल हो है, हम न्यू नहीं अक भाई बैठे रहो, हम ही बता रहे हैं। अरे देखी, अच्छी सी बात ना लागती बेटी, एक की आँख का के खोलना, के मीचना। अरे वाह बात सै, बुरी मन माया करे। ए ताई, कुछ ना सै, ठीक सै, वाए बात सै, जो राम करेगा, राम तो वाए बात है, जब किस्मत में अकेला रहना तो अकेला ही छोड़ेगा, हैं? बात तेरी बात अरे मैं तन्नू को राम इसके म्हारी उम्र लाओ, रचित का उम्र। पर अपने तो स्याणी आजकल की बेबे मानती है कोन्या। ए ताई, मन्नै दिखा ढंग तू सुणाई कोन्या करे। ए ताई, तू ना समझ रही जो मैं कहना चाह रही हूँ, टाइम इसा खराब आ रहा है, न्यू बता। एक के बतेरा री, इतने खुडना, इतने किल्ले आजकल किसके सै, दो दो जाम ले, फिर उनके लड़ाबे माचे, फिर न्यू कहेंगे, थारा भी उतना तो पळ पळ क्यों गेरो थे। आगे पहलड़े बालक ना बोल्या करते, इब के तो आगे जबान लड़ान लाग जा माँ बाप की। वाह, बात सै बेबे। एक जबान मां तो 20 काढे, मेरी कित सुणा है, जा। ए ताई, तू ना बेबे, मैं तो देख, सच्ची बताऊं सूं। ताई, नू ना करे। अच्छी बात नहीं लागती, मन्नै लागे है बुरी। ठीक सै ताई, चालूं। हाँ, जी, जी, चाल। देख ले, बहू नै न्यू नहीं कही। हाँ, घर बणाऊंगी। मेरी सासू भी कहा करती, अरे तू टोकण लागी तो मैं बणाऊंगी। हाँ, अपनी बात ऊपर राखी। बेरा ना बेबे, बणाओगी कि ना बणाओगी, का कर्म बणाओ जे बढ़िया। अर वाह वाह, म्हारी जिसी इतनी सोचा, ये दो तो होणे चाहिए, चाहे दूसरी छोरी हो जा। ला लिए, ये कच्छे नै सुखा गए, फिर काटी हो। गर्मी में जाना, जाए बनावा, जाए बे कम। रेखा, ए रेखा। हाँ बाबू। बेटी, बुरा ना मानते, एक बात कहूँ? आ बाबू, या भी के बात होई तेरा? देख, ये लत्यां कितनी गुलझट पड़ रही है। थोड़ी प्रेस मार दिया बेटी। आ बाबू, कोई सा दिन आया सै बिना प्रेस के इतना पहरे हूँ, अलमारी में सै। अर ये तन्नै प्रेस करण ताई टांग राखे थे, उहे तार लिए तन्नै। ए, तेरी सासू नै बिगाड़ राख्या सूं मैं। अच्छा। वा तै कति अगाऊ राख्या करती, प्रेस के करे कराए। अर तै थोड़ी मार दिया कर बेटी, बाहर ताश खेल रहे हैं, वो न्यू कहेंगे, थारी ये बड़ाई सही इसमें। वे न्यू कहेंगे, भाई, बहू बहुत बढ़िया भाई। बाबू समझां हम भी, इज्जत आबरू के हो है। Our new बता, मन्ने के बेरा कोन्या मेरी माँ प्रेस करके पहराया करती। अर बाबू इतने तेरे शरीर में जी है ना, इतना खूब आच्छी तरियां खा पी, खूब प्रेस के मिल लेंगे, तेरी इज्जत के गेले म्हारी इज्जत सै। ठीक सै बेटी। अर बाबू काढ दे, वे दूसरे पहर ले। ना, पहर लूंगा, दूसरे पहर लूंगा। अच्छा, रोटी ल्या दूं तो बाबू? ल्या दे। ठीक सै बाबू। रेखा। हाँ, गेर आई बेबे। बेबे गेर आई, के करे सै तू? आए कपड़े धरे सै। ए, सही है बेबे, धर दिए। ल्या, चा चू बना के ल्या। बेबे, कुछ ना, इतनी भुंडी गर्मी पड़े, तो 6:30-7 बजे इसा घाम लिकड़्या आवे, कति चमकाते। फिर इब तो बेखर सा में नहीं होगा, जिब तक आया करूँ, बखत तै उठ लिया कर, सीला सीला करके फिर साबत ना आराम करना है। बखत तै तो तू छोरा ही स्कूल में भी तो भेजणा पड़े सै ना। हाँ, न्यू तो सही, चार काम और बध गए तेरे। और के, सुबह उसकी खवाणा पियाणा के न्यू खा लिया, आधा पौणा घंटा तो उसकी खवाण में चाहिए। कम लोरी पोरी कहाणी कुणी सुणा के जब भेजणा पड़े। पहले स्कूल में ना जाया करता, पर मैं शांति पड़ गई तो न्यू है, एक आधा काम ना बाहर हो जा पर चल्या जा। ए, मन्ने के पता मेरे में कते बीत रही है। हाँ, हैं? सही कहवे, तेरे में तो बीत रही सै। पर और कोन्या। सुना। बस के सुनाऊं मैं, वा ताई फिरती थी, माँ की धोबण। अच्छा। हाँ। वा कहण लागी बेबे, कहा चले कई बार करती, पर आज तो इसी ढाला पाछे लागी, जो दोस्त मैं सासू आ रही सकूं। आए, माँ का उसका तो कदे का ढब था बेबे, एक दूसरी धोरै आया जाया करती। सही। फिर वा इसी उगली चुगली की लुगाई कोन्या, कहेगी तो बढ़िया ही बात कहेगी म्हारे हक में ही। ए, उगली चुगली की तो के बताऊं बस। के हो गया? हंसे है कमीनी। मेरे तो हंसी भी छूटे सै, बता। वाह बेबे। कितनी नाट लियूं मैं, और फिर भी घूम फिर के वाए बात करेगी, और कुछ भी कह लो जब भी, हाँ मत मानने। ए, जबकि मैं कहती भी होगी, आप राजी हो रही, मैं भी हो लूंगी। न्यू बोली, ये घरों बना ले, बता। ए बे, बात तो ठीक है, वाजिब है। अर सुन मेरी बात, देख, म्हारे छोरी की तो कमी सै, मेरे भी राम ने दो दे दिए अर तेरे भी दे दिए। मेरे बाहर पढ़ आए, तेरा 2-2:30 बजे आवे, अर तबे घर में तो बाल कोई काम हो गया, साबत दिन बता के करांगे? बेबे, एक बात बता। या तो मैं भी कहूँ, चाहे छोरी है क्यों ना दे दे राम, तू बना ले, ठीक है? एक तो बात बताऊं मैं, देख, हाँ। एक तो बेबे को तो टाइम आ रहा आजकल, तो सारा टाइम खराब, छोरियां ने किते बाहर भेज सकते ना, पहली बात तो या। और दूसरी बात या, सासू होती तो बेबे पाल भी लेती। इब एक बात बता, अपने तो सासू भी कोन्या, और काम घर का कितना हो जा है। कह रहे सासू तो चाहे काम ना करे, बेड पे भी बैठी रहे ना, जब भी कुछ दिक्कत नहीं, जब भी ना शांति पड़ी रहे घर में, सासू बैठी सै। तन्ने तो चाला पाड़ दिया जीजी। आए मैं सासू तो गांठ हूँ, बता तन्ने किसी चीज में न्यू राखूं हूँ, नरसी बेबे, कते काम ना होता और के में ना होता। अर तो तू न्यू बताई, बुआ तो राम ने प्यारी हुई, कम तै कम तू बना ले। सुन, मैं पालूंगी। तू न्यू सोचे है ना, आख ले भाई, क्यूकर पड़ेगा, हाँ, तू भी तो काम करेगी, ले सासू तो बैठी रहे, काम करे, सासू तो बिठा दे, सासू तो आपे न्यू लागी रहे, ए बेटी काम कर ले, मैं लेकर जाऊंगी अपनी पोती ने, बेटी तू काम कर ले, न्यू कर ले। अरे बेबे, वाए बात सै देख, पहला मन्ने तन्ने बेरा क्यूकर बड्डा करया सै, बीच में सासू छोड़ के चली गई 2-2.5 साल के ने, और उसका कितना मोह पड़ रहा था अपनी दादी में। था, जब भगवान के मन्ने भी ठावेगा, तू बना ले। देख न्यू कहा करे, एक तो दूसरा तो अच्छा होवे, इब के में हो जा, और तो तू न्यू बता फिर के करांगे? मेरे कहे तो बना ले, इतना जापा भी, इतना काम भी, सब कुछ मैं करूंगी, तन्ने कती है ना बैठी नहीं ठाऊंगी। ए बेबे, तू तो ना बेबे, यो तो है ना, तन्ने मेरी माननी पड़ेगी, ठीक है? चल। पक्का? कती सै बे, सोचूंगी। ना बे, सोचा नहीं, हाँ भर, मेरे तो इब तो इतना चा चढ़ गया, कती है ना, मैंने को कती तू एक बार मानी है, ठीक है? ये बाप रे। सासू की चल रही, न्यू के मैं तेरा पैड़ा छोड़ूंगी। ए मीनाक्षी, चाले पाड़गी। आए, किसने कही थी तेरे तै टांग पूरे नोले डांगरां तै? ए बेबे। आए, को सा सींग मार दे, लात मार दे, हैं? आए, क्यों तू पड़ोसियां का हांसी करवाण लाग रही? न्यू कहेंगे, सासू ना थी, जा तै ना संभाली। ना ए रेखा, क्यों ना संभाली बेबे, तन्ने मैं बहुत संभाली, पर बेबे सारा दिन तू काम में लागी रह सै, मेरा कति जी दुखी हो जा, कितना काम हो जा बे, मैं भी कुछ करूँ। ए बावली बेबे, यो है पाछा तो मैं तो इन्हें खिलाए जांगी, और तू काम में ना करेगी। ना, मेरा तो एक एक दिन पाछे ना जा सै, ना बेबे, सासू का दर्जा दे राख्या तो इसका काम सै बेबे, मेरे पे बालक कम संभल्या करें। काम चाहे कितना ही कर ल्यूं मैं, तेरे धोरै बैठाए राखूंगी। तू चिंता ना करे, चाहे तू काम भी मत करिए, डेढ़ महीना तो तन्नै कती नहीं करण दूं, पाछै तू काम करिए, अर वे मैं बालक नै राखूंगी। आए बता, ठीक सै ना? इसी जेठानी किस किस नै मिले, किसे नै भी ना मिलती ना। देवरानी जेठानी का तो इसा हो जा सै। अर देख, तू तो सासू का फर्ज निभा रही है बेबे। ए, जिब के हो गया, वा भी ऊपर बैठी बैठी न्यू कहेगी, अक देख इसे बड़ी है, घरां की आ रही है, म्हारी इज्जत बना रही सै, हैं? ना, ये सही बात कह बेबे। हाँ, ना रेखा, अब तू चिंता ना करया करे, इब तो वा बात सै बेबे, दो चार दिन में भगवान के सुण ले, हैं? हाँ, ना, इब दुखी सी तो घणी हो रही सूं मैं। हाँ। चल, ठीक है बेबे। ठीक सै बेबे। अर मेरे मन की चाही तो तन्नै कर दी, इस तै बत्ती मन्नै के चाहिए? मैं और सोची थी, अक दोनों भाइयां का दो दो हो जा। बे, मैं भी न्यू था, मखा क्यूकर संभालूंगी, क्यूकर संभालूंगी, पहले तो ले सासू थी, हैं? पर ये बेबे, तन्नै इतना फर्ज निभा दिया, ये मैं निश्चिंत हो रही हूँ कती। ठीक है, तू आप संभालिए। सुणे, माँ के जब आखिरी सांस थे ना, वा न्यू ये कहती, हाय, बता मीनाक्षी, कभी दो हो जाए तो। मेरा वाए बात वो हो रही है, मखा ना जो सासू सोच के मरी ना, वो कती पूरा करणा सै, ना तो उसकी आत्मा नै शांति नहीं मिलेगी। ना रेखा, तू सारे फर्ज निभा, पूरी शांति मिलेगी। चल, ठीक है, ठीक सै। और मैं दूध ले आऊं सूं गरम करके। आई देखिए, ए भगवान, सुथरी तरियां दो कूड्या करिए मेरी दुरानी नै। दुरानी के मन्नै तो या कती बेटी ए जैसी लागै सै। अर बेबे दोनों बराबर के हो जाएंगे। नरा छेरो सो, खाओ हो अर छेर द्यो सो। बेटा, चुप हो जा नै, कती चुप ना होता, मेरी कड़ तो कती पाट ली, लेके बैठा भी ना रहा जाता। ना बेटा दिन में सोवे, ना रात में सोवे, न्यू बता ना मैं भी पड़ जाऊं, तू भी सो जा, तू दो घड़ी। बैठी क्या है, तन्नै के बैठणा सै, अर लइयो हलवा धरूं सूं, अर जल गए। बेबे, हलवे नै तो दर्द कुछ जी नहीं कर रहा, हलवे का तो मेरी तो कड़ भी पाट ली और कती सर भी पाट लिया। ले यो तो मन्नै दे, हलवा खा ले, किमे पेट सेक लिए, अच्छा होया करे। बेबे ले इसनै, यो तो बेरा नहीं किस पर गया, न्यू कहा करती, रची तो दुखी करे है, रची दो घड़ी पड़ जाएगा, तो यो तो सोता भी तो कोन्या, ना दिन में आँख मीचता, ना रात में मीचता। यो घुट्टी किसकी ले रहा सै? बेरा नहीं बेबे। तू भी स्वाद ले ले, ठीक हो? हाँ, और बेबे, दादा भी इतना ना बोलता, ना वे बोलते। बेबे, यो तो बेरा नहीं किस पर गया, मैं तो समझ में ना आती, इतना छड़ै सै, इतना छड़ै सै कती। बेबे, संभाल ले, मैं तो दो घड़ी पड़ूं सूं। ये दाने मामा पे गया, वो चबड़ चबड़ राख्या है। आए पाछे उसका मुंह बंद नहीं हो। बेरा नहीं बेबे, मामा पे गया तो खूने पीवेगा। बस, ठीक है। अपनी ना सुधारांगे, लोट जा रे। कह रे पूत के पाता पालने में दिख्या करे। वो काम सै इसके, दिख लिए। जब ये और सु देख, तो मुद्दा भी होना चाहिए, हैं? हाँ। जब बालक हो तो लाना ना लिया तो के बालक होया? ए बेबे, के उलाने तो मेरे बन रहे सै, न्यू बता। सो जा बेटा, क्यों दुखी कर रहा सै? काम बतेरा सै। रेखा, सोऊं सूं बेबे, लेके बैठी रही, 2 घंटे काट दे। आज रात में भी लेके बैठी रही मैं, तू वाह बात बोलू थी, बोली भी को ए, मैं चाकी चला रही थी, दलिया ना रह रहा था डांगरां का। पूरी रात। आए के करूँ ए, या लाइट भी इसी आवे बे गर्मियां में, लामणियां में देते ना बात ना। कोई बात ना, बे राख ले, कती कर खिंडी पड़ी है। और मैं दो घड़ी सोऊं सूं। सो जा। ओ, अरे बेटा, सो लेण दे अपनी माँ नै, अपनी ताई नै, काम कर लेण दे। देखिए के थोड़ा सा तेरे तो लोट्या भी ना जाता, कितने तो तेरे लत्ते सैं, पोतड़े सैं, सो जा। ओ, लल्ला लल्ला लोरी, दूध भरी कटोरी, दूध में पतासा, लल्ला करे तमाशा। ओ, ए, आँख तो लग गया मिचण। चोखा सो जाएगा तो काम पड़्या, काम कर लूंगी। ओ, मैं देखूं लटा कर। केरा नीचे ले आख्या नै। ए बेटा, थोड़ी यार सो जाइए। बे ताई का भी नरा काम पड़्या सै, तम तो माँ बेटा खाओ और सो जाओ हो, हैं, और काम नहीं। ले सो गए दोनों माँ बेटा ही, मैं जा सूं। यो हलवा तो फेर ताता करना पड़ेगा मन्नै। चल बेबे, ये सो लेंगे और मैं अपना इतना काम कर लूँ। उठा सा रोए बहुत जा सा, सारी हाण टै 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 टै। रख ले रेखा, घणी दुखी हो रही हूँ मैं। आए मीनाक्षी, दुखी मैं कोन्या हो रही, थारा माँ बेटा का काम इतने ते इसके पोतड़े पोतड़े सै, वे ना धोऊंगी ते के पहरावैगी, फेर इसने के लावैगी? बेबे, बात, हैं? बात ठीक सै, फेर मैं भी तो घणी दुखी हो रही हूँ, कती मैं न्यू कहूँ, सारी देही दुखै सै बेबे, छोटा ऑपरेशन होया, बड्डे ऑपरेशन तै होया सै यो। बेरा मन्नै भी सै, मैं करवा के ल्याई थी और कोए पड़ोसी ना गया, और वे तो 2.5 महीने का हो रहा सै। थोड़ा बहुत बेबे हांडै फिरैगी ना, एक आधा करैगी, मेरा भी सहारा लाग जाएगा। छह तो डांगर बंध रे हैं, और किते बाबू का करना, किते तेरा करना। बेबे, 6 महीने का दे राख्या सै बेड रेस्ट, न्यू कर काम कुम आली ला ले बेबे, मैं के करूँ तू बता। आ मैं भी बेबे, काम आली मैं कित तै ला लूँ, बाबू नै कहूँ, बाबू न्यू कह दे बेटी डगा ल्यो, दूसरा अच्छा ना होता घर में। हैं, इब तेरी मानूं के उसकी मानूं? अर बेबे देख राख ले बेबे, मेरे तो कती फांसी आ गई, मेरे तो कती पाट लिए जीजी। ठीक सै बेबे, जा मैं राख लूंगी, जा। काम न्यारा हो जा बेबे, देख बुरा तो मानिए मत ना। बेबे के बुरा मानना है, जो मानना था वो मान लिया। है, बुरा मानण की भी कसर रह गई। हाँ, ए। न्यूए डरूं थी मैं, हैं? क्यूकर पड़ेगा सासू बिना? अर वो एक काम हो करया, शुरू शुरू में तो इसा करया इसने, इब तो कती मैं भी रुआ गई। हेलो, ले, थारे फोन में क्या हो रहा है? मेरा तो फोन बंद होगा, चार्जिंग पे भाई का फोन आ रहा है, चार्जिंग पे लाग रहा है। अच्छा सुन ले, देवर के फोन ते फेर बतला लूंगी। इसने ले जा, दो घड़ी खिला ल्या, सारे दिन रोए जा सै, न्यू बता। मैं रोटी खाता आ रहा हूँ। फिर रोटी खाता आ रहा सै तो न्यू बता, इने खिला ल्याइए, फिर खा लिए रोटी। न्यू बता दे, दो घड़ी राख दे, दे, थारे है ना। ले, ले जा। और सुणे, 2-3 घंटे खिला लिए, ध्यान तै ले ले। ले, मैं इतना बतला लूं। आए, और ना कति बिना काम बताए जाण कोन्या दो, भुंडा काम हो रहा है। ए देवर, के हो गया? फिर बालक सै, न्यू बता दे, के बात होगी? ताप खाओ, जब ना पूछा देवर तने। फिर देवर जब तू आया ही कोना, जब आवे तो घाल के दे दे, मैं अच्छा, मैं आया कोना कदे। हैं? गूंद था जब ना होया, बार बार ते चल्या गया होगा, गाड़ा कमरे में थोड़े ना आया था ना, गूंद घाल के दे दूं है। कर ले, बात कर ले मेरे। हेलो, हाँ, कुछ ना हो रहा, के होना था? तू सही ए कहवै था के ना, बालक क्यूकर पलेगा, मैं न्यू कहूं थी रेखा पाल देगी, वा कहानी बनी। या भी काम काम में बड़ी रह सै अर कमरे में लोट जा सै, हैं? कति आड़े तो राख जागती भी कोन्या। घणी दुखी हो रही सूं मैं तो। तन्ने भी कोन्या मिले छुट्टी, मैं तो मर जाऊंगी कति। और देही से कति सारी पाट गी। चार्जिंग पर लाऊंगी फोन। घरां क्यूकर चली जाऊं, मेरी भाभी रही है रे। न्यू बता, माँ भी मजबूर सै। वो भाभी कोन्या करे। हाँ, न्यू होगा टाइम पास। 20 दिन में आवेगा। अच्छा, ठीक सै, 20 दिन में आ जाइए ना। लेके आपे लेके थोड़ा बहुत ले, ले, पकड़ ले। के बात होगी? देख, सारा कुछ आला कर दिया। के बात होगी फिर देवर, के हो गया? फिर बालक तै मूत्या ए करे, न्यू बता। मूत्या करे, न्यू सुन ले। और ये बात ले, मेरा देवर, फोन दे दे, देवर, पता कर लिए। देवर, इन्हें ले जा, देवर ले जा, देख, अरे दो घड़ी खिला ले देवर, तेरा ब्याह करवा दूंगी। रांडा रह कै साल हो गए? ब्याह का भरोसा देते देते कितने दिन हो गए तने? देवर, के लाज सारे काम करवा ले, मन ना दिए जोड़े हाथ, मन ना तेरा ब्याह ना चाहिए। देवर, तेरा छो इतना उठे सै, वे आवे रिश्ते वाले बजा दे सै, तू न्यू बता। तरारी में सारे दिन रोवे सै, हैं? कदे शांति तै तेरे हाथ जोड़ लिए, ओली पीछे, ठीक है? मन्ने नहीं तेरे तो प्रथा करवाना। देवर डट जा, ले जा इसने। आज पाछा करवाऊंगी काम, बुला के लेके जाइए, भाभी न्यू करवा दे, न्यू करवा दे, करवाऊंगी। तने तो मैं देखूंगी, बे ठीक हो लेने दे मन्ने, ठीक। हे बेबे, सही ए कही सै किसे ने। अक अपना तो वह बात आपे राखणा पड़े सै। आज मन्ने अपनी सासू बहुत याद आ, मेरी सासू होती ना, मन्ने कती दुखी नहीं होण देवे, बैठी बैठी राखे रहवे वा तो। ए मेरी सासू क्यों चली गई? तू न्यू बता, अपने फर्ज निभा के जावे। तू क्यों रोण लग गया? ले तू लोट जा, तेरे दूध ताता करके ले आऊं। तू सो, ठीक है। तू भी ना कती नहीं, तू भी इसा हो गया, कती ना अपनी माँ की मजबूरी नहीं समझता। अर कितनी दुखी हो रही सै, रोए जा सै, रोए जा सै। थोड़ी हाण रो ले, मैं तेरे दूध ताता कर ले आऊं। हाँ, ए रेखा। हाँ। बेबे, वो भाई जी दूध ताता कर दे, मेरी तै ना कती आसंग नहीं, मेरे दूध में छकता कोन्या बेबे। तेरी आसंग ना होवे कद्दे भी, ठीक सै ना? काढ़ के ल्या के धर दिया है, दो बाल्टी धरी है, तेरा जी करे कोसी में तै प्या ले, ना फिर मैं ताता करूंगी। आए रेखा, मजबूरी में बेबे, वाए बात सै, काम आवगी। न्यू बता, तन्ने बेरा मेरी के हालत सै? ए बे, मैं तेरी मजबूरी ना खा ली मीनाक्षी, मैं छक ली जीजी, मैं डांगरां का करूं कि मैं घर का करूं? मन्ने तो वा बात सै, पाटे में पा दे लिया। आए। ये सारी उम्र मेरे लिख दिया के बे? आए, जब तन्ने आ बात जब नहीं सोची, जब मेरे पाछे पड़ी थी तू, जामले नाटूं थी मैं। आए, जिसका मुंडा कर दिया। ठीक है। वंश बेल तो तेरी ये चालेगी। आए, यो अच्छा हो रहा सै, न्यू बता दे मेरी गेल्या, यो अच्छा काम हो रहा सै? काम वाली ने ला ले, के तेरा कमानता कोन्या? काम वाली ने ला ले। पर मैं करे जागी। आपे तो न्यू बोली बाबू नाट गया, उड़े कहवे थी ना, बाबू नाट गया काम वाली ने। बाबू ने तू बतला ले, मेरे तो नाट गया, तू बतला ले, मेरे तो काम बस का कोन्या। थारे ऊपर छोड़ रखे, मैं तो छोटी हूँ, सारी बात तेरे ऊपर छोड़ रखी थी। माँ चाहे बेबे कुछ भी कर ले, ठीक सै। ए बे, काम वाली ला ले, मैं तो कित हांडूंगी काम वाली टोहती, न्यू मैं कित जाती देखी हूँ तने? मैं तो जो बाबू कह दे ना वो करा, मैं घर तै बाहर पां ना टेक्या करूं बेबे, मैं ली छक, ठीक सै ना? अर बेबे, साची बूझ ना, बोला सू सू करे, इतनी सुसरी कह दे, मैं सारी ढाळां छक ली, तू अपना राजी, मैं अपना राजी, ये कासण रहे, अपने न्यारे गेर ले, और दूध चाहिए तो ये म्हैस री, तेरा जी करे ना, वा ले ले, और पाछे फिर मैं दूंगी नहीं, मेरे लेखे चाहे मन्ने एक दे दे, चाहे तू दो ले ले। सासू बनन चाले थी ना, किसे ने सही कह, जेठानी कदे सासू नहीं हो सकती। हाँ, बस मेरे सासू तो सासू होवे, ठीक सासू होवे ना, 6 महीने के 8 महीने निभावे मेरा। ये 6 साल निभावे, मैं ली छक, बार बार तक जब तक सासू बने थी। ये आंसुआं का मेरे पे कोई असर ना हो, ठीक सै ना? ठीक सै। हाँ। ठीक सै बेबे, मैं कती नहीं कहूँ, तू अपना राजी, मैं अपना राजी। जै तन्ने कह दी ना, तो हो जाना। बालक की ढाल, बालक भी कोन्या जी वो। साबत है दिन रात कोड़ा बत शांति लेवे। हाँ, इसमें मेरी के गलती सै? बेबे। तू बता। सुन, सांझ की रोटी बयानी न्यारी पो लिए। बेबे, सांझ सांझ की नहीं, मैं सारा ही काम आप कर लूंगी बेबे। हाँ, बता। न्यारी होण की बात होगी ना। स्याणी होगी ना, ठीक। स्याणे माणस ने सारा ही न्यारी होण की कह दी ना, वा रसोई ते कोई सी ले ले। तेरा पहला में तू बड्डी सै, जो तू पहला में ले ले, जो तेरा जी करे। इतनी में वो कोन्या, तू छोटी है, जो सा डांगर ले वो डांगर ले सारा काम। जो सा कासण ले वो कासण ले ले। तू बस सामने, तू अपना राजी, मैं अपना। ठीक सै बेबे। तेरी मेरी राम राम। ठीक सै बेबे, कती राम राम राम। जब या राम राम नहीं दिखी यार, मन्ने राम राम भी करनी पड़ेगी, हैं? जब तो ए बेबे जाम लेकर मैं बैठी, मैं सासू रही, मैं रही, मैं रही, इब या न्यू का सुसु करे, सुसरी कह दे, मैं न्यारी होऊंगी। देख, काम ए बेबे अपना आपे करूंगी। राम राम जी, बच्चां नै प्यार, बचलां नै आशीर्वाद और म्हारे तै बड्डां नै जी राम राम। हमने जो नाटक बनाया है वो तुमने देख लिया होगा। भाई, ऐसा ना करना चाहिए। बालक तो पड़ोसी के भी राखे ना, बहुत भला करे। बालक भगवान का रूप हो है। अरे वाह, ये बात सै, घणे एक एक हो हैं, वे पड़ोसी के सारे पड़े हैं। भाई, बालक तो नफरत भी नहीं माननी चाहिए, रोता दिखता चाहे पड़ोसी करे तो उसने खिलाना चाहिए। भी सारे बिना नहीं काम चल्या करता। मीनाक्षी। हाँ जी। कमेंट वाले के नाम पढ़ दे बेबे। हाँ जी। नाटक का नाम है पीहर की जमीन की मरोड़। पवन, मोनिका, अंतिल, सूरज, निर्मला, यश, संतोष, नितिन हुड्डा, मोनी, निक्की, परमिला, सुमित, मोनू, नरेश फैमिली, राजरानी। धन्यवाद जी, धन्यवाद। बहुत बढ़िया कमेंट करो तुम, न्यू करते रहो, हमारा हौसला बढ़ा है और हम अपनी जान में बढ़िया तो बढ़िया नाटक लावांगे। और हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी। और हमारे नाटक ने शेयर कर दिया करो भाई।